तेलम कइसे बइठे, जिलत बता। आय, एतका बकरी मार चिल्लावत, तोला कुछु लगथे? एतका बेरा होगे, चराय नइ जावच? अरे पगली, तोला पता नइ हे का? अरे दादा, ते के घंटा ले मोर मसाज मालिश करेस, 3-4 घंटा ले मसाज मालिश करेस, तभो ले ये दरद जो पीरा हे ना, ये कंगू एकदमे दरद देथे यार। अभी तक नइ माड़े? अरे अभी तक ले नइ माड़े पगली, जा ना ते चराय बर जा। अउ सुन, हाँ। ते आज चराय बर जा, जब तक कि महूं ठीक हो जाहूं। लेकिन वो बोकरा ल देखे रहिबे ना, वो बोकरा बेचा गे हे। कोन बोकरा जी? बड़े वाला? बड़े वाले बोकरा। हाँ, चल ले, ठीक अभी हे। छेरछेरा बर, हाँ। बेचा गे ना, देख के चराबे आय। अच्छा। अउ काली जी आज छेरछेरा तिहार हे, हाँ। आजेच भर के समय हे, थोड़ा देख रेख के ध्यान लगा के चराबे आय। हाँ, ले चल, हाँ। ठीक हे, अरे, दमकल के तीर रखे। अरे, रुक तो, रुक तो। काकर फोन आत? मोर दाई के, ए दादा। तोला तो सरम लाज लगथे, मोर दाई लंग गोठियाय बर लाज लगथे। हेलो। हेलो। हाँ, अम्मा। सब बने बने बेटी? पाँव परत हँव अम्मा, पाँव परत हँव। हाँ, खुशी रह बेटी, जियत रह, तोर चूड़ी अमर रहे। त आना बेटी एक कनी को। का होगे दाई? अरे कहीं नइ होय, आना, काम रहिस बेटी, आना। बताय के रहितिस त बता देतेंव, आना। अरे कछु इमरजेंसी काम हे का दाई? बताय के रहितिस त बतातेंव कहाँ तो बेटी, आना। कतेक दूर हे धमनी ढरा लावा। एक कनिक लागही, आ जा ना एक कनिक। अच्छा, त पूछे ला लगही तोर दमांद जगह दाई, लेन मैं आय बर आ जाहूँ, लेकिन एक घांव ओकर इजाजत ले लँव। ले पूछ ले अब आवा। हाँ, हाँ। ले ठीक हे, हाँ। ए, का चीज हे? अरे मोर दाई इमरजेंसी में बलावत हे, का होगे कुछु बताबे नइ करत हे फोन में, आ त आ कहत हे। आजेच? आजेच। अरे पगली, त बोकरी बोकरा मन मेर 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 चिल्लात हे, ओला कोन जाही चराय बर रे? अजी, ओ तोर दोस्त हवय नहीं, हाँ, हाँ। टुल्लू कहिथे। हाँ, हाँ। तेला दे दे बोकरी ला, एक दिन चरा लिही। ओ तैं ह तो ओकर बकरी चराथच, आज तोर ला चरा लिही। ले भाई, जा, जा ते पहिनबे ओढ़ के अपन सज धज के जात रह। हाँ। मैं धीरे बांधे जात बोकरी बोकरा मन ला ओकरे कर छोड़ के आ जाहूँ। जा ते अपन काम कर रे भाई। सुन ना जी। आय। तिहार ला मान के हाँ कि तिहार ला इहें मानबो? अरे नहीं, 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 तत्काल ते तुरंत आबे भाई, उठा ते केन, उठा ते। हाँ, हाँ। ए, दा, दा, दा। हाँ, मर गे रे, चल तो। चक्कर में। ले जाओ, तिहार पूछ के आबे। ए, दा, दा। तबे ढिलबे। मर गे मैं तो एकर कनिहा पीरा म। अरे जय राम गुरु। जय राम। अबे, ते कइसे डैमेज हो गे हस रे? अरे बहुत प्रॉब्लम में पड़ गे हँव यार। अइसे? वो का हे, मोर जो कनिहा ना एक अंगू, हाँ, हाँ। वो लचक के साले ते धर ले हे। त एक ठन काम रहिस जी। बता ना। मैं तोरेच कर आत हँव भाई। हाँ, हाँ। ये बोकरी बोकरा मन ला आज भर तेह चरा देना। वाह, कहे वाले का बात हे यार, तोर बोकरी बोकरा मतलब मोर बोकरी बोकरा। अइसे ना, लेकिन चराय बर, जाय बर जाबे बाबू, हाँ। लेकिन मोर बड़े बोकरा के थोड़ा ध्यान रखबे। खास खबर ओखरे रखे एकदम। कि ये दे, छेरछेरा तिहार नइ आत हे का? ये दे काली जुआर तो हे। त मैं बिकरी बियाना बयाना झोंक डले हँव। डरे हे, त उही बोकरा ला थोड़ा ध्यान लगा के चराबे कि कहाथे भाई। चल ना, बन जाही। ले बन जाही ना। ढील डरे हँव। हाँ। इही मेर हे। तहूँ अपन ऐसे पीछू डहर ढील के ना, उही डहर थोकन खेद दे। बस, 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 बस। ठीक हे? हाँ। हाँ, चल ले। ले, चल, भौजी जी थोड़ी मार हे तोला रे। अरे नहीं, पगला खटिया ल गिर गे हँव। अच्छा। चल। हट, अरे तो बोकरा, हट, अति आना रे। रे। वाह रे साले, ये ढोल ढोल बोकरा ना एक नंबर के साले नकचढ़ा हे साले ह। अउ पीट पाट दूँ, गोड़ हाथ टूट जाही साले, तोड़ दिस, तोड़ दिस कही साले ह। साले जब ले साले चरात हँव साले, तब ले भगतेच हे तू ती। अरे मोरो बोकरी मन तो चरत हे, चीरम तीरम ओधन रे साले, कहाँ जाबे रे? आ, आ। ए, ए, रुक, रुक, रुक। मोला किथस का मोला? हाँ, हाँ, वही लगा दे। ते हे ध्यान निपोर, मोला थोड़ी ते बर जाहूँ बोकरा मन ला छोड़ के ताहूँ, अइसे किथस यार। चल। आत हँव, आत हँव, आत हँव। आ ले आ। सुन ना जी। हाँ। अरे सुन तो एती आ। का होगे गा? अरे गुल्लू भाई। हाँ। जय राम। जय राम भैया। मैं कहत रहेंव यार। हाँ। तोला देखे हँव ना, त हमन जात रहेन बोकरा खोजत ना मन। कल तिहार हे छेरछेरा त गा। त मोर करा तो बोकरा एको ठी नइ हे गा, पूरा बोकरी बोकरी हवय। हाँ। अउ नान नान पीला मन घर म बोकरा मन, ओ बेचे थोड़ी ना होला। हाँ, नहीं बताइस गा, तोर मन बड़े बड़े बोकरा रहिस हे यार। बेचा गे भैया सबो हे। बेचा गे का? हाँ, एदे नोनी उनी मन के भी बर बिहाव करेन, बहिनी मन के नहीं, उही समय बेच दे रहेंव। वो दो बोकरा काकर करिया करिया दिखत भाई, वो दे गा। ए, वो बोकरा मत देख रे भैया, वो बोकरा हे ना ढोल ढोल के हरे। हैं? ढोल ढोल के बोकरा हे। हाँ। आज का हे तबीयत थोकन खराब हे कि ना तो मुही की चराए बर। सुन ना, हाँ। मैं कहत हंव भाई, वो बोकरा ल ना यार, हमन का हे खरीद लेतेन यार, कल तिहार हे तो दूनों को यार नहीं भाई रे। हाँ। जमही नहीं हे, बोकरा ला कइसे बोला, बोखर बोकरा हे गा। अरे तोला का हे बे, पैसा से मतलब हे, तहूँ ल माँ कसम भाई बुला लेंगे मारबो त। दे दे सस्ता मांगे कुकुर बिलाई धर दिस, कुकुर बिगभाव भर लेगी जइसे कि देबे। कइसे का? त का? देख भाई, लेकिन मोर ऊपर रिस्क बिल्कुल नहीं होना चाहिए। अरे तैं चिंता मत कर, तोर ऊपर नहीं आए। मैं का कहत हंव, मैं आधा मांस तोर। अच्छा। कल तिहार हे ना बे, मिल के मनाबो ढोल ढोल, त अपन गांव घर के कहि दिन भाई, बोकरा ल तोर कुकुर बिलाई धर, तैं कहि देबे ना, तैं बनाबे त बोल देबे। मैं तो बोलहूँ सीधा भाई, ओतका बर जंगल में चरात हंव। हाँ। कुकुर बिलाई हबक दिस या अउ कहीं कर दिस ओला, हम का जानी नहीं सकी ते बोला। अरे तैं ओला बना लेबे, पैसा मैं तोला दे देथंव। सुन ना, हाँ, अउ ओकर बाद कल तिहार हे छेरछेरा, हाँ, हाँ। तबे का हे ना, तहूँ आ जाबे अउ मिलजुल के ना मस्त छेरछेरा मना लेंगे। ठीक हे ना, तब तीन चार झन तैं आ जाबे, तीन चार झन हमन साले लोग बोकरा ल जा ना पकड़ा ना। हाँ, पकड़ के लाना। पकड़ो? हाँ, जा, जा। कतका पैसा देबे तेमा? अबे, तैं कम करना, 3000 रख लेना यार। 7000 के बोकरा लगता है। अरे, अबे, तोला खाए ल मिलही ना, तोर बोकरा थोड़ी हे। तोर बोकरा रहितिस त बात अलग हे। ठीक हे रे भाई। तोला फ्री में पैसा मिलत हे ना, चल दे देना बे, जा ना पकड़ ले, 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 जा, ला, जा, पकड़ के ला, जा, जा, हाँ। जल्दी जा, जा। देखे भाई, जुगाड़, जुगाड़। अरे, ला ना का? अरे, अतका दूर ले लेके आत हंव, देखत हस कितना परेशान करत हे बोकरा हा। ए भाई, ए दे। ए, सुन ना भाई, मस्त। मैं का कहत हंव, हाँ। ये बोकरा ला ना, हाँ। तोला पैसा मैं ना काली दे दूं रे, चल कल तिहार हे रे। ए, अभी दे देतेस कहत रहेंव ना। अरे तोर बाप घर के थोड़ी हे, बता ना। अरे कल दे दूं ना बे 3000 ला, त काबर जेन दारू पानी पीबो न ओही समय गिन दूं। त काबर टेंशन लेथस? ठीक हे रे भाई, ले अब तो ठीक हे ना? बात में भरोसा कर लेवत हंव। हाँ, लेकिन ना, मोर नाम नहीं आना चाहिए भाई। तैं अपन बेचत हस रिस्क, न तैं बताबे न मैं बताऊं। अभीचे तैं का बोले हस भाई, मोर रिस्क हे कहेस कि नहीं? अरे कहे परे रे, लेकिन तोर फोकट में 3000 तो दूहूं कर रे। चल ठीक हे, मैं बना लूं, टेंशन ढोल ढोल करन बना लेबे। चल, का टेंशन हे यार? हाँ, हाँ। समझेच नहीं तैं हा। ले, ले, ले। ठीक हे। कोनो धर, देख, धर, धर के ले, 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 धर, ले, ले। आजा, आजा, आजा। चल यार, अब शाम तो होवत हे, बोकरी मन ला लेगना चाहिए भाई, ओलिहा देथे। कुछ होय मत, पहली बार गलत काम करे हंव, हे बोकरा महाराज, संभाल लेबे। अरे, हे, हट। अरे, आगे जी। अरे, खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। अउ सब बढ़िया? सब बढ़िया, बढ़िया। अउ तोला तो आराम मिलिस हे जी? अरे, पहले से कुछ आराम लगत हे, लेकिन अभी ठीक नहीं होय हे। ये का इमरजेंसी काम बर तोर दाई ह बुलाय रहिस वो? अरे, अहू अम्मा ह ना, जतका जड़ के ततका जड़ बना लेथे। का चीज ले? जाने? का चीज? अरे, ओ निराशी के पैसा पाए रहिस हे 500। हाँ। तेमा के 250 दे बर बुलाय रहिस हे। जाने? ओकरे बर बुलाय रहिस वो? ओकरे बर बुलाय रहिस हे, जाने जी। अइसे का? ए, मोर दाई हे, असल में दाई नहीं पाऊंगा, जाने कितना मया करथे, देखे। हाँ, हाँ। 500 आइस हे निराशी के, त 250 मोला दे दिस हे बेटी ला, हाँ, हाँ। 250 ल अपन ह रखिस हे साग भाजी बर। अच्छा, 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 ठीक, हाँ। त खाना उना खा के, खाए हस? हाँ, खाना पीना खाओं, बैठे बैठे अपन बना के खा लेंव मैं। अउ छेरी पठरू नहकाएस ना? हाँ, सब छेरी पठरू में सब उइल गे हे। हाँ, रुक ना, मैं जाके देख लूँ। हाँ, हाँ, चल ठीक हे, हाँ। ओह जी, मैं का करे, एक दिन घर में नहीं रहिबे ना तो पूरा हंगामा हो जाथे, समझ गे? अरे, का हो गे तुम्हें? अरे, तोला कुछ पता हे भाई, घर में तो हवस, हैं? ओ छे, का कहिथे ओला? छेरिया पठरू मन कहाँ हवय? एक ठा नहीं दिखत हे, खैरा हा। कहाँ नहीं दिखत हे? अरे बड़का खैरा हा नहीं दिखत हे गा। का बोकरा? हाँ, बोकरा हा। तोर दिमाग खराब हे, सफ्फा बोकरी बोकरा मन तो सब ओइले हे वो। तोर आँखी में देखे हस, हैं? चराय तो ओला दे रहे, त लाय हस सुघर, देखे हस? त बोकरा नहीं हे? नहीं हे जी, नहीं हे, बड़े वाला बोकरा। एक दिन नहीं रहा ना त घर अइसनेच करथस तैं। जा तो, जा तो, जा तो, गुल्लू घर जा तो, जा तो, जा तो। जा ना, जा ना। ध्यान तो रहिबे नहीं करे तो। आवाज लगा लेबे बा। हाँ। आवाज लगा लेबे। का दुख ला उठा मैं, हाँ? एक दिन अपन घर ससुरार म नहीं रहिबे ना, त अइसनेच हो जाथे। हाँ ओ दीदी। हाय। कहाँ हे गुल्लू हा? गुल्लू हा? हाँ? ओह त नहीं हे बहिनी। कहाँ चल दिए हवय? का काम हे बता ना, ओह त नहीं हवय। ए, मैं का बतावं बहिनी, मोर दिमाग ह सफ्फा ए जात हो गे हवय। का हो गे त, कइसन डौका के मारे। या हाँ, त कइसन ते चरत चरत करत करत हमर घर में आके बहिनी, का का बात हे तेला पहिली बता, बने फाड़ के बता। देख बतात हँव। हाँ, बता। हमर इहाँ के, हाँ, हमर ए जात ला दे रहिस हे छेरी पठरू ला, तुँहर इहाँ चराए बर। हाँ। वो हमर घर वाला के कनिहा थोकन लचक गे बहिनी, त नहीं जा सकिस हे चराए ला। अब महूँ अपन मइके रेंग दे हँव। त तुंहर इहाँ अकेल दे रहिसे, एक दिन चराय ल दे, चल अइसे कहिके, त हमें एक ठा बड़का ए जग छेरिया ह नइ दिखत हे, बोकरा ह। जाने त तुंहर ए जग कोठा उठा म होही त जावा देख दिहा। अब इच्चे में चारा वारा दे के आथों बहिनी, नइ हे तुंहर बोकरा हमर हे मा। ए भगवान, मैं का बतावां, न तुंहर घर हे, न हमर घर हे, त कोन बेठई मन ह ले गे हे लेवत बतावा हमर बोकरा ला? तो आय? अब मैं का जानव? काकर मुर्दा खटिया चुर गे हे, खपट्टी चोट्टी मन के, लपरही मन के, आय? का, अब मैं बदला बदहा जाने, जेकर घर होही ना, तेन पटपट ले मरी जाय हा। बद दे, बद दे, हमर घर मा आके हमन ला बदी झन दे, तोर डउका दे रिहिस, हमर डउका नइ के रिहिस कि ते चराय बर ला, हमन चराबो कहिके। तुंहर घर के बकरी बोकरा मन ला लेगत रिहिस, हमर घर वाला तो नइ खात रिहिस ना, जाने? भीख मांगिन नहीं तो। ते भीख मांगिन जाने, हमन ला भीख मांगिन मत कि हमन अपन मेहनत से कमाथन अउ खाथन। अच्छा, तो दिखत हे, कतका मेहनत करथा ते ना। बला तो डउका ला, अभी दूध के दूध, पानी के पानी हो जाय, समझ गे? रुक वो, रुक, बुलाथों मोर डउका ला, बड़ा बला तो, बला, करत हस। बला तो, कहाँ भेजे हवय तेला? ए, एती आ, एती आ, ते कहाँ लुकात हस, एती आ। एती आ। बला ना घर वाला ला, बला ना अपन डउका ला। आ ना जी, तहूँ एक कनी। हाँ, का हो गे? ए, बद्दी का हो गे? एतेक के तोला पतेच नइ हे ना। मोला का पता रही रे भाई? बद्दी के बदनाम करे आहे घर म। एखर छोरी बछरू कहाँ हे तेला ते बता। कहाँ हे बछरू कहाँ हे? छेरी बछरू तेखर कोठा म ओइहा हे। हमर बकरा ल लेगे रहे चराय बर हा ना, वो सफा हमारे एक ठा बर हा ना ये, तो एक ठा कहाँ गे ले बता तो। त का मैं तोर बोकरा पूछी धरे त ओकर पाछू पाछू घूमत रहा? अरे भैया, मैं तो पूरा घर तक अमरा हों गा। अब मैं का गिनत थोड़ी बइठे रहा कि ढोल ढोल के कतकन बोकरी बोकरा हे तेला। अरे, त तैं गिनबे कइसे नहीं रे बता? तोला चराय बर दे मोर घर वाला, त तैं गिन के लेगे रहिते। सुन ना, सुन ना, मोर डउका कहि रिहिस ना, नइ जानों कि तोर त शांत रही तो, तोर डउका मैं बात करत हूँ। ओहो। बता, मैं नइ जानों, बता देथों मैं। देख रे भाई, मैं तुंहर बोकरा बिल्कुल नइ जानों। हो सकथे कुकुर बिल्ली हबक दिस होही, या कुछ कहीं हो गे होही, तो मैं का करूँ? वो तो बरोबर मस्त बेचारा बै बै कर अपन घर में घूम ओतका दिन ले हा का हमर बकरा ले ना कुकुर हटके रहिसे, ना बिलाई हटके रहिसे, अउ आज हटक दिस ले बता, मैं अपन डउका ल भेजत हूँ, उही से तुमन ला सफा बता है। ले जा, भेज, ले जा, ले जा, ते है, भेजत हूँ, इज्जत नहीं है, इज्जत नहीं है, डउकी डउका तुमन हा। त सुन ना जी, ते सही में ते हा ओखर बकरा मन ला कुछु काई थोड़ी ना करे हवस। फेर वही बात। फिर वही बात। दादा, ओतका बर जंगल में चराय ले गे रहे हंव। कोनो कुकुर बिलाई हबक के ले गिस होही, के कुछ कर दिस होही, ओकर हे पूछी थोड़ी धरे धरे, ओकर पीछू पीछू घुमात रहा मैं, हाँ। तो सही से बता, काहीच नहीं करे हस ना? अरे, देखते ना, चुपचाप रही, बता दा। नहीं तो अब डोहान दूँ अभी, जब कुछ नहीं करे, काटा तो कुछ नहीं करे हो। हाँ, ले ठीक है, कछु नहीं करे हस, हमला डर नहीं है। आन दे ओला। खबर चोट्टी चोट्टा आज तक हमन नहीं देखे हन दादा, उसनहा बाप पुरखा मा। ए, का होइस जी? का होही जी, ले बता, डौकी डौका मन राय राय करत हवय, अउ हमन नहीं जानन कि कहाथे तुंहर बोकरा ल जावा तू देख के, हाँ। नहीं जानन कहाथे? नहीं जानन कहाथे। रुक जा, धीर लगा के मैं जात, उठात मोला कर। ले। नहीं जानन कि कहाथे बोकरा ल? नहीं जानन कि कहाथे, जात पूछ के आबे। साले गुल्लू। आदत में तोर तबियत में मर जात हूँ। ए तई, ए दादा, चल तो साले जाके मजा ल मैं बतात हूँ। साले बोकरा कहाँ हे कि के, का होगे साले मोर कनिहा धरे धरे, एक हाथ लाती, ठीक तो हो जाही। चल तो। ए गुल्लू! ओहो! तोर बोकरा कहाँ हे बेटा? तोर बोकरा? हाँ। तोर बोकरा? हाँ। तोर बोकरा मैं निपटा के बोट डरे हूँ, खा डरे हूँ। बेटा, ए फाड़ दूँ हूँ। ओहो रे अनपढ़, ए फाड़ दूँ नहीं रे, FIR करवा दूँ, ऐसे है। हाँ, उसने। उसने ना। ते बोकरा कहाँ हे बेटा, बता रे। बता। अरे सुन ना तो मोर बात यार। बता बेटा, बोकरा कहाँ हे? ए, तोर बोकरा ल भाई, मैं बाइज्जत एकदम घर तक लेके आ रहे हूँ। हाँ? अब तोर बोकरा बीच ले कहाँ गायब हो गए? ओला मैं का जानहूँ यार? नहीं, नहीं, ते बेच भांग डरे होबे, तैसे लगत बेटा। अरे। तोर मोर बोकरा हो ना, नहीं तोला ना, माँ कसम मार डालहूँ बेटा। अरे, तो डौकी कसम रे, नहीं बेचा नहीं, नहीं, मोला बोकरा से मतलब है। मोर बोकरा ला दे, नहीं, ठीक नहीं होही बेटा। मोर बोकरा चाहिए बेटा, बोकरा। देख बेटा, अब मोर ना, मोर पारा सरकत हे। अब ना मैं तोर पीठ पाड़ दूँ, ज्यादा करबे। ले, मार के देख बेटा, देख। देख, मार के देख। या दादा! चिरई समझा था मेरे को। हैं? रुक, रुक रे बेटा, रुक, रुक रे। ए दादा, एक कनिहा पीरा मार के जी। अब बता बेटा, मोर बोकरा कहाँ? मोर बोकरा कहाँ? ए दादा। सुन ना, अरे। सुन ना का? हाँ। ते बोकरा चराए बर दे हस। हाँ। अतका तक ले सीमित हे। हाँ। अउ ते हमर आदमी ला के अइसने हमर घर में त बोकरा ल कइसे नहीं होइले हे? बोकरा कहाँ गिस बोकरा? आन दिन कभू घर के महटिन नहीं गए हे, आज बोकरा ल कोन ले जाही? सुन ना, तोर बोकरा ना लकड़बग्घा उठा के लेग गे हे। अरे गांव के जंगल में कोलिहा नहीं आय बेटा, ते लकड़बग्घा कहाँ से आ जाही रे? ते साफ बता बेटा। भाई सुन ना यार, मोर ऊपर ते जो बद्दी लगात हस ना, हाँ। एक बार भाई गांव में ककरो बारी कोला में हाँ। जाके एक बार देख ले, हो सकथे तोर बोकरा मिल जाही। चल ठीक हे, तोर कहना ल मान लेथों, हाँ। पारा मोहल्ला ला थोड़ा कन पता करके घूम लेथों। ढोल ढोल, दोबारा झन आबे हमर घर में बना के। नहीं मिलही त आहोच, आहोच। जात हों बेटा। ते ह जी अइसने अइसने आदमी मन के ना बकरा वकरा मत चराय कर। ए, मक्का, ते खाना बना, मैं आत हूँ, मोर एक ठो इमरजेंसी काम याद आ गे। चंदवा, अरे चंदवा, साला चिल्लावत हे बार बार। अरे चंदवा। अबे का होगे बे? अरे का होगे, का होगे किधर? अरे ढोल ढोल हा सुबेरे मोर घर में आके बद्दी दे के तगादा देख दुनिया भर करके गे हे। अउ साले टोना जादू कर दूँ, जे मोर बोकरा चोराए होही, जे खाही तेकर हगे मुते सब ल निकाल दूँ कहत रहिसे, खात खजरी मुझे कहत रहिसे रे। अरे ओखर मुंह चपक के ना, ओखर डौकी ओकर दूनों झन खोजे ल निकले, चपक मुंह चपक रे। ये किस हुई बोकरा कहाँ चल दिस होही गा? अरे, कोई डहन तो दिखबे नहीं करत हे। मैं, मैं। चल तो ओदे पारा म अउ जाके देखन दे। अरे चुप हो जा ना, मोर बाप तो साले। साले कस के चांदी साथ ला। अरे मुद्दी रे हो। चुप ना बे, चुप रे बे। मुद्दी तर, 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 तर। मुंह, मुंह चपक, चपक। ओ दे, ओ दे, ओ दे, ढोल, ढोल पार हो, देखो, चुप, चुप, चुप। साले कोई झील वील में त नहीं घुस गे होही बोकरा। मैं, मैं, यहू डहन नहीं गिस होही, कहाँ गिस होही गा? साले दिमाग खराब हो गे, रहा तो ओदे डहन जाके अउ देख लेथों। ए, सुन ना भाई, हैं? ये निपटा देथन एला। एला ज्यादा देर रखना खतरा से खाली नहीं है। इहे निपटा देथन। इहे निपटा के धो मांज के ना ओती लेग के भले बेचबो साले ला। हाँ, अउ आधा रखबो। भुंजिया पहिली निकालबो बे। हाँ, हाँ। समझे? चल, चल, एले काम कर। तैं पानी उनी थोड़ा गरम कर, ओदे आगी जला। हाँ। फटाफट निपटा, ओही डहर मिलबो दूनों कोई। ठीक है, आओ। चलो, चलो। टंगिया ला ना रे, टंगिया ला। ए, सुन ना जी। हाँ जी, आगे जी। अरे, जानबे जी नहीं करों किधर वो इलाज हो किधर भाई घर में गा, अउ घर में बोकरा नहीं है। मैं पूरा पारा मोहल्ला गली खोले पूरा खोज डरे हों, बोकरा के दर्शनो नहीं होइस। न मैं, मैं कि चिल्लाओं, तभो नहीं बोलिस। ये दे रात तक होत हे, सबेरे उठ के ते खोजे बर चल देबे, कम पारा चल, डहान। खाना वाना बन गया, चल चल खाना खाबो, खाबे। चल, चल, चल। हाँ। तेला कइसे बैठे जी? भाई के चिंता फिकर लगे हे यार। सुन ना जी, मोर रात भर नींद नहीं परे हवय, एकदम संभाल के रखत रहे मैं हा अपन बेटा कस मानत रहे, तेन बोकरा नहीं दिखत हे। हाँ। मैं जात ना आड़ा पड़ोस में थोकन पूछ पाछ के आत हूँ, घूम घूम के देख उख के। ओ खाल्हे पारा रहन तक चल देबे, तालाब हाँ, वालाब हाँ, तक। मैं आत हूँ। ले जल्दी से आबे भाई। हाँ, हाँ। बड़ा चिंता वाले बात हो गे यार, बोकरा के एडवांस ले डले हों, बेच डले हों, अउ कोई ओमन आ मत जाए, मोर धुर्रा धर दिही, मैं करों त का करों, साले समझ में नहीं आत हे यार। ए भुरू, आ बेटा, आ। दिखत नहीं रे। आ, भुरू, ए भुरू, आ, आ। भुरू। कतका महर महर ममहावत हे एकदम। दही डहर ले आवत हे, चंदवा घरे चलावत हे एकदम मार मार मसाला। एकदम ये चंदवेच घर ले आवत हे एकदम, जना मना बकरा उकरा रांधे रहत हे, अइसे एकदम बोकरीन बोकरीन आवत हे भाई, छेरल छेरल एकदम से। माल मसाला एकदम खुशबू खुशबू आत हे। ये दादा जुम्हर हो गे। जाके अपन घर वाला ल बताहा, एकदम से मोरे बोकरा ह गायब हे, अउ ये चंदवा घर उसने ममहावत हे, सब्जी उब्जी के एकदम बोकरा उकरा रांधे रहत हे, अइसे जात ह बताहा, कोनो डहर नहीं मिलत हे, अइसे बड़ा मन। ए, कइसे जी? का कइसे? खोज डरे? पूरा खोज डरे, पूरा। अउ वो खाल्हे पारा डहन कहे रहे तेती गे रेहेस? सब्बे जगह ल देख के आ गेंव जी, तरिया, खाल्हे पारा, ओती बर। राउत पारा डहन गे रहे? सब्बे डहर गे हंव जी, सब्बे डहर, लेकिन मोला मिलिस तक नहीं हे। लेकिन ना जी, हाँ। एक घर मोला डाउट लागत हवय। का चीज के जी? अरे वो चंदवा नहीं हे वह? हाँ, हाँ, चंदवा। है ना, हाँ। ओकर घर ले मैं गुजरत रहेंव, घर जगह ले। हाँ, हाँ। त एकदम माल मसाला, एकदम बोकरा रांधत रहत, अइसे खुशबू आत रहिस हे वह। अरे पगली, छोड़ो बात ल रे। अरे छेरछेरा तिहार बार हे, घरों घर मांस मछरी मटन रांधथे, त काकरो घर ला बद्दी ले करना बेकार हे पागल। सबो ला जी, मुर्गा के खुशबू आने आथे, हाँ। मछरी के खुशबू आने आथे, हाँ। अउ बकरा के खुशबू आने नहीं आथे जी। त का बकरा वकरा मार्केट वार्केट ले लाय रहिस होही खाए पिए बर। सुन ना, वो धान पान ला थोड़ा से निकाल दे, आय छेरछेरा मांगे मांगे बर आही त, आय, अउ लोग लइका बर थोड़ा एक दू ठन रोटी पीट का रांध कर दे। जा, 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 जा। तो आही लइका मन छेरछेरा मांगे त दे, हाँ। हाँ। ढोल ढोल, ढोल ढोल, भाई, छेरछेरा के तोला गाड़ा गाड़ा बधाई। का गाड़ा गाड़ा बधाई किथस भाई, हम तो चिंता फिकर में मरत हन यार। तिहार बार के अतिक जाड़ बोकरा के। अब वो कइसे करबे भाई, अब महूं ह बकायदा लो ओलिहाए रहे यार, अब पता नहीं तोर बोकरा कहाँ के कइसे करिस ते, महूं नहीं जानों भाई रे। मोर गलती मन नहीं हे। नहीं, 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 ठीक सही। कइसे करबे, अब जो हो गे सो हो गे, त मैं तोला मायूस देखेंव ना, त मैं केहेंव चल अपन दोस्त अपन मित्र ल बुला लेथों कहिके। सुन ना, हाँ। जोरदार पार्टी के व्यवस्था हे आज। बढ़िया मनाओ भैया, हमर दुख ला हम जानबो जी। का निपोर हमेशा खाली दुख दुख करथस पगला। अरे अगर तोर बोकरा ह का जवान हो गे रहिस हे, एको झन छेरुरी ल पटा उटा के भाग गिस होही बे। कल के दिन म पठरू आही नान नान साले, ते नाना बन दादा बन जाबे बे। चुप यार, अउ खिल्ली मत उड़ा भाई। अरे सुन ना, हाँ। दारू पानी के सब व्यवस्था हे, चल ना रे। आय? अरे तीन चार ठन बाटल खुले हे। अइसे चलो का? अपन डहर ले बोकरा पार्टी दूहूं केहे हे। हैं? हव। मंगाए ना मार्केट डहर ले। ले चल आ जाथन, कहाथस त। दे बाल्टी पानी मोला धर ले थोड़ा। धर ले, धर ले, ले का हो? चल। उमा सब सकला गे रे। सब सकला गे, टूरा मन पहुंच गे, चल। ले चल भाई। ढोल ढोल भैया, छेरछेरा के बधाई हो गाड़ा गाड़ा। बधाई हो भाई। अरे त मायूस काबर हस जी, समझ नहीं आय यार, 12 महीने में एक बार तिहार आथे, बढ़िया मनाओ, मिलजुल के मनाओ यार। अरे मोर आत्मा खौलत तेला मैं जानों। चल ना, छोड़ ना यार, अतिक बात ला। बैठो भाई, बैठो। 700 रुपए किलो बोकरा के रे। हाँ? ढोल ढोल, 700। सस्ता पा देव भाई। अरे का करबे, पोटी सोटी नहीं मिला, सिर्फ बोकरा मांस हे मोर करा। 500 में दे दीजिए। 700 बे। 700 में? हाँ। बहुत सस्ता में पा गए भाई। वो सस्ता नहीं पाएन भैया। कहाँ लाय रहे हो बोकरा ले? कहाँ लाय? चौगड्डा ले, चौगड्डा ले। ओ, चौगड्डा ले। ले, ले। वो डढ़ा पारा खार लगी, कहाँ का रे? नहीं, चलो ठीक, ले, जल्दी करो ना, फिर मजा नहीं। गरमे गरम लाए हूँ, चलत रे। ले, ले, निकाल ले। ले, निकालो, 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 निकालो। ले, निकालो। ले, आजा, निकालो ना भाई, निकालो। देख तो रे। निकाल ना कर, निकाल ना। चलो भाई, चल, चल, चल। कौन ना खारा वाला निकाल ना जी, डिस्पोजल वाला। का बने? मैं एक भी बने पी सकत रे। सब संगवारी मन ला छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई। भैया। ओए। आप ला मैं दे बकरा बनाए हूँ ना, हाँ। सब ला बराबर बांटत हूँ भैया। हाँ, ठीक, बराबर बांट, मिल के खाबो तो हाँ। अलग बात होगे ना भाट। वही तो कहा तो ना का। हाथ जरत, हाथ जरत हे का? माँ कसम, का टेस्टी बने, कोन बनाए हे यार? अरे मोर बनाए गा। अरे बाप रे। ले। ले भाई। ले, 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 ले। अरे दादा रे, मजा आ गया, मजा। खा के देखते हैं पहले। सुन ना भाई। हाँ भाई। छेरछेरा ला बढ़िया मिल के मनात हे, मजा आथे, है ना भैया? मजा आथे, नहीं आथे यार? हैं? ए, गुल्लू, गुल्लू रे। ढोल ढोल के बकरा के स्वाद कैसे रही? अबे! हैं? ए! ए, का बोले? फिर से बोल। ते ढोल ढोल के बोकरा के ये, अबे! नहीं, नहीं, नहीं। ए, ए, नहीं, नहीं। गलत, गलत बात करत हस भैया। का चीज? तोर बोकरा सोकरा नहीं खाए मतलब, ये पार्टी हा, तोर नाम से रिहिस रे भाई, तोर नाम से। नहीं, मोर नाम से नहीं रिहिस। ते गलत मत बोल। माँ कसम, तोर नाम से मैं रिपोर्ट करहूँ अउ गांव में मीटिंग जोड़ के बैठक करहूँ। ते सच बता, काकर बोकरा हे? काकर बोकरा हे? सच बोल बे। ए गुल्लू। देख। ए गुल्लू रे। ए, हाँ? भैया। बोल, बोले, रिक्स पाल हूँ, वो देख, पाल, वो देख, साले। भैया। हाँ, बोल, बोल। ए, ए, सुन ना भैया। बोल ना, बोकरा काकर हे? बोकरा तोरे। हमन तोर बोकरा ला खाए हन। वो देख, मैं रिपोर्ट करूँ। अरे, मत जा भैया, मत जा, मत जा भैया। ओला धर तो। ए, नहीं, नहीं, मैं रिपोर्ट करूँ यार। भैया, मत जा, मत। अरे, मोर बोकरा ला खाए। भैया, मत जा। का बोलना चाहत हस? का बोला? बैठ ना भैया। मैं समझा। ए भैया, सुन ना। हाँ, बोल, बोल, चल, जल्दी बोल। गलती हो गई भैया, अउ आपके बोकरा के कीमत ला जो है ना, 7000। मोला भी खड़े खड़े होना। यहू दिही, यहू हे। ये टूरा भी दिही। ये गुल्लू भी दिही। कैसे ते देबे, नहीं दे 7000? आधा ले दिही, आधा ले मैं दूँ। तुम कैसनो भी करके मोर 7000 खड़े खड़े होना अभी। पहुंचा देबो। मैं मरवाए त मैं मारे हूँ। ओ देख, मैं रिपोर्ट कर रहा हूँ। अरे मत जा ना भैया, त मत जा ना का, मत जा ना। भैया, बात होगे ना। सरी करम ला साले ते करे, हमला फंसा दे। मोला पैसा से मतलब है। अबे पैसा के बात नहीं है, तैं तो मोला 3000 मिल जाही, मिल जाही। कहाँ से मिल जाही? तोर पैसा हमन देबो। हमन देबो। 7000 देबो। अउ लेकिन हाँ, हाँ। चार पीस ला खाए हे। ओकर का होही? अरे दादा, 200 काट लो। हाँ। कैसे भाई? एक पीस के 200। ले 400 काट लो। चार पीस का आज 800। ले काट ले, बाकी पैसा दे देबो, दे देबो। 6200। ए भैया, दे देंगे। ले जा। दे दूँ ना? दे देंगे भैया। दे दूँ ना? सुन ना, दे देंगे भैया। कल बाइज्जत 6200 आ जाए ना। आज का है, छेरछेरा है। हाँ। सुन ना बेटा, हाँ। छेरछेरा के जो है ना, ये पार्टी के दारू बिल कोन दिही? बियर ला तो पिए। चल, 1000 काट ले, कैसे भाई? वाह, रुक जा, रुक जा। 400। नवा साल में हमन सबो झन बैठे रहेन, 1 रुपया नहीं दे रहिस चिट्टा। ओखर का अरे बेटा, आत्मा मोर खौलात रहिस रे, आज तो पकड़ाय रे बेटा। सुन ना। मैं थाना जाहूँ। मत जा, मत जा भैया। नहीं दो पैसा। भैया, ते बकरा, बकरा किथे, बकरा तोरे गा। ना रे गुल्लू। हाँ। मरैया ला 1000 दे हन। चल काट ले। हो गए। 2800 काट ले। गैस ला लाए हंव ओकर बर 1000 के। सुन ना। हाँ। ओकर बाद म माल मटेरियल दे मंगाए ने, तभी दारू पानी, हाँ, जो भी जैसे है, पिए खाए। चखना उखना जो भी लगिस हे, हाँ। 1400-1500 रुपये ओला पकड़ ले, मतलब तो 7000 तहीं जोड़ त, नहीं, तहीं जोड़ कितना होगे? लगभग तहीं बता दे। 7000 होगे भाई। नहीं, ज्यादा होथे। अउ हरदी मिर्चा मंगवाए हे 300 के, तेकर का हो? प्याज हे, लहसुन हे, हरदी मिर्चा करके ओकर का होही? सब करके हिसाब हा 7300 रुपये बैठत हे। भांटो। अबे सारा। सुन ना। ओए। मोला कस के प्यास लगत हे भांटो। प्यास लगत हे? हाँ बे। एकदम माँ कसम मुंह सुखात हे। चल ना पानी पिलाबे, चल ना। हैं? पानी पिलाबे। अबे पगला नहीं तो, प्यास लगत, तोला जोर से लगत हे। हाँ। अरे दादा, गांव गांव, गली खोर में, देहात लगे, शहर लगे। हाँ। अरे उर्मिला एक्वा पानी पी, अमृत हे अउ स्वादिष्ट हे तो अउ फुर्ती रही शरीर हे। तो कति मिलही? हर दुकान, हर शहर, गली खोर गली, हर चौराहा, हर जगह उपलब्ध हे उर्मिला एक्वा। एक्वा। सुन ना भांटो। ओए। अउ बगल वाला दुकान में तको मिलथे का? उहू जगह मिलथे। तो कैसे कैसे मिलथे वहाँ? हैं? कैसे कैसे? पाउच में मिलथे, हाँ। बाटल में मिलथे। हाँ, अउ 20 लीटर में दूसरा कोई तको देथे, त एकरो आथे का? आय? एकरो आथे 20 लीटर में? हर प्रकार के तोला ब्रांड मिलही। अरे। ए गुल्लू भाई। हाँ भाई। कुछ सुने हच का रे? का चीज ला? हमार उर्मिला दीदी हा। वाह! हैं? ओखरे कंपनी में तो मैं जॉब में हों जी। हाँ। ओखरे प्रचार में लगे हों। अरे पगला, वहाँ एक से एक डॉक्टर आथे, बड़े बड़े अधिकारी मन आथे। चेक करे बर रे? टेस्टिंग करे बर। हाँ। शुद्ध, एकदम साफ पानी पगला, ओकर पानी पीबे ना त अमृत हे, अमृत। अउ सुन ना। हाँ। उर्मिला दीदी ह कोन मेर ला वो दुकान खोले हे रे? उर्मिला एक्वा करके खोले पानी तेला रे। वाह, नजर लालपारा सिरगिट्टी, छत्तीसगढ़ बिलासपुर। ते? पिन कोड नंबर तको हे ओकर। सुन ना, हाँ। रुक जा पहली, हम जाबो तो दुकान में मिलही कि हम दुकान लगे, हम तो जैसे वाला बेचने वाला हन। समझा यार, सुन ना भाटो, ओए। हम मान ले बेचने वाला हन। हाँ। अउ वहाँ जाबो तो हमला मिलही रे। कैसे नहीं मिलही भाई? हाँ। उर्मिला दीदी के पानी पूरा पूरा गांव गांव, गली गली में, हर जगह फैले हुए हे। हर दुकान। पूरा छत्तीसगढ़ में फैले हे। पूरा छत्तीसगढ़ में फेमस हे किथे बे। तो संगवारी हो, आप मन से निवेदन हे कि उर्मिला दीदी के जो पानी ना, उर्मिला एक्वा, ओला यूज करो, पिया अउ घर घर तक के पहुंचाओ।